सुप्रभात। देखी लोग इन गाँव में कुहासा होखे लागल, बुझा गई। इतना कोहरा हो गइल बा। अब बजत अभी 5:30 हम 5:30 बजे चल दिले बानी टहले। तनी टहल जरूरी बा। तो यही बाबा एकदम काले से दिन मौसम चेंज हो चुकल बा अपना एरिया के। 9 बज चुकल बाबे 6:15 बुझा गइला हो गइल बा मौसम साफ। और ये जब पहिलका क्लिप बने तो 5:30 बजे रहला, तो 45 मिनट में पूरा मौसम साफ हो गया। देखे में कितना अच्छा नज़ारा बा। और आज तो तनी केहू लोकत नहीं है। हमरा बुझाता कि सब लोग आज गोधन कुटले हैं बाबा, तो सब लोग गोधन कुट के सुत गइल होई। हमरो माई गइली है सवेरे सवेरे, हमरो कल है चले के। लेकिन एगो बात कहे के चाहे रह लोग से कि बुरा मत माने लोग, शायद हमार सोच रहा है ऐसा। हमरो कल है चल सवेरे सवेरे नहा धोआ के एकदम सरपली है, शराब के गली है कोई जगह बात। तो कन्हैया के माई हम ना जाए जानते का है कि जहाँ हम गई नहीं सब लोग हमरा सब काम छोड़ के लागी लोग हमरे से हाल चाल पूछे, सवाल जवाब कि कैसे है इतना फिल्म का सब जहाँ जाता नहीं वही हमें घेरा जाता नहीं, बुझा गई। ये रोल में प्यार बा, एक हम पॉजिटिव मिले तनी। लेकिन हम नहीं चाहते कि लोग पूजा वूजा छोड़ के लागल हमरे से बतियावे, हमरे से फोटो खींचे। आज गोधन बाबा के दिन बा तो वहाँ में ध्यान रहे के चाहिए। हम ये जी अपन ध्यान दे के बानी, कोनो दिक्कत नहीं है। हर जगह भगवान बनी, हर जगह सब बा, आत्मा साफ रहे के चाहिए। तो यही के चक्कर में हम ना बने तो उठल बनी माइए के संगे। हम 3 बजे गए हनु होला नु दल इधर खेदाला, झाड़ू पोछा लगेला, लिपाला पुताला, ओकरा बाद नहा धोआ के आदमी जाला गोधन बाबा के लगे। शराब उराब के लेके रेंगनी के काट हनु तनी गोबर रही, रेंगनी काट रही, चना रही, इलायची दाना रही, जौन भी प्रसाद के तौर पर वो ले जाई सब ले दे के वो जाला वो जी रखाला। लोग गीत गावेला, काजर से काला गोधन बाबा के जिया जाला। ओकरा बाद से गोधन कुटा ले, बहुत नियम बा। तो यही के चक्कर ना गई। लेकिन माई ओने से वाली है तो हर के सिंदूर लगौली है फिर कह दे सवेरे सवेरे। आ गोधन बाबा सच में संपन्न हो गए काम, गोवर्धन पूजा अच्छा से हो गई। आ हम ओकरा बाद से वही टहल है नु नहा धोआ के। तो यह बात बा आज के ब्लॉग में। कनिया के तनी नेचुरल चीज रोल के दिखा दी। ई बा पार्क, हमेशा आइले हम तो बॉम्बे में आदमी पार्क में टहलेला। ये जिगवा रोड जिंदाबाद अपन देखिए कितना सिगिल रोड बा, दोनों तरफ से हरियाली बा। इतना अच्छा लगेला एकदम सुकून से शांति से टहली, कोनो भीड़ भाड़ ना। तो यही से हमारे एक साल आइले टहली ले टहली लोग फिट रहल बहुत जरूरी बा। इतना फिट रहबे करे तब हर महीने हमारा TDS कट जाला 5,000 6,000 इलाज में। अभी फिर एवं ट्रीटमेंट चालू बा, अल्ट्रासाउंड कराऊ बा। तो कुछ हमनी के बॉडी चेक करावत रही सन। कभी गोड़े पैर में मोछा गई, कभी कोलेस्ट्रॉल बढ़ गई, कभी यूरिक एसिड बढ़ गई। इक्वली छोटा मोटा चीज़ टेक्निकल प्रॉब्लम चलत रहेला शरीर में। बाकी को हमने आर्टिस्ट हैं तो चाहिए सन कि बॉडी चेक होते रहे बीच बीच में। फिट रहल बहुत जरूरी है, बुझा गई। तो यही से हमेशा बहरे रहे के बा, आउटडोर रहे के बा अनु केहू बा ना देखे सुने वाला। तो यही से फिट रह जाला, रोड में फिट रहे लोग। खान पान सही रही तो सब ठीक रही। हमने के खान पान ठीक ना रहेला शूटिंग पर। रात दिन तिलौसा चीज़ ऐसा ऐसा खाए के घर के खाए खातिर बया तरस जाला। आइल बानी खूब बढ़िया खा तनी सब कुछ, रिकवच सरई के साग, मकई की रोटी, सब देसी चीज़ मिलता है। जिगवा जो दिन बाइन तो एकदम चाप के खा ले बा। घर के दही मिलता खाए के, भैंस पिया तो दूध पिए के मिलता। एक दिन जितना दिन हमारा टाइम मिलता एकदम फिट होकर हम जाए जी से। अपना बिहार में आई या फिट ना हो कि ऐसा हो सकता का जी है सिवान जिला भैया हिला ना हिला देला। तो यह बा आज के ब्लॉग में। आज तो भरपूर ब्लॉग बना देनी हमार ना बनाइले, लेकिन आज मूड कल सके बना दी तो बनौनी है। और वो लोग अपन ख्याल रखी। आज जौन हम बात कहनी है हमारा बात से बोल नाराज ना हो, कबो हम ना चाहिए कि हमारा बात से हमारा व्यवहार से केहू आहत होके। हम चाहिए कि सब लोग प्यार सम्मान दी आ हमरो मिले, ठीक नु। प्रणाम, अपन ख्याल रखी लोग। आज के ब्लॉग में इतना ही।